भैया तो उनके बता दे जौनी सिंगर का हमके इंतजार रहा पावर स्टार पवन सिंह गाना के बारे में बोलबम गाना वहाँ हमके ही नहीं गाना सुने खातिर बहुत इंतजार रहा कहिया पवन सिंह का मतलब बोलबम गाना आई या कहिया सुने के मिली ता कहिया मजा आई या कहिया मतलब पब्लिक में बवाल खलबली मच जाई। तो उस समय भैया लोग आ गईला जो इनकर गाना आई ला उहे गाना का नाम ही है कि जागी ए बाबा सेवकवा बड़े खाड़न। तो तोलन सोचत हो बालोन की पवन सिंह गाना मतलब कि ना सुना तो उनके बता दें कि ऐसा ना भाई लोगन काहे से कि देखबा तब बोलम गाना पवन सिंह का बहुत बाजेला। आई अबे सिद्ध हो जाई देख सकता कि हम जौन समय वीडियो बनैले हैं वो समय का जो न कि फोटो ही मतलब हवा जौन की 4-5 मतलब 6-7 घंटा में जो न कि 1 मिलियन जो कि पार कर दिले मतलब 1 मिलियन यार जेकर अशोक की सीजन में जो 2024 में बोलम गाना जेकर जेकर बजत जौन जौन सिंगर का उतना केहू को ना टच कर पाला। लेकिन ई पवन सिंह खाली ये वो गाना गा के पूरा सबके फेल कर दिले हम आ सब इनकी आगे मतलब तकते रह जाता आ सब ताकत रह जाई। आ तो उनके बता दिए गाना तो गाना बहुत बवाल है मतलब बहुत शानदार पवन सिंह गा दिले हम शायद मतलब केहू गा ना सकता है साल मतलब सावन में। आना तो उनके बता दें कि ये गाना में जे जे लौकत बा मतलब जे वीडियो में दिखावल जाता बहुत शानदार मतलब शूटिंग दियल गई बहुत अच्छा अच्छा सीन में दिखावल जाता। आ न तो उनके बता देते में सिंगर बाने शिवानी सिंह और पवन सिंह का जोड़ी है जो बहुत अच्छा लगत ह। आज एक गीत मतलब लिखल है रोशन सिंह लिखल है संगीत जे दिले बा सरगम आकाश निर्माता मतलब संगीत दिले धीर धारा धनी जनी कर मन। और तो के का भाई लोग बताए मतलब गनवा की वीडियो के बारे में तो के बता दी तो जौन पवन सिंह है जौन पत्नी रहनी तो मतलब पूजा पाठ करे खातिर मतलब परेशान रहनी बोलम बाबा से। आ जौन के जौन शंकर भगवान मतलब बोलम जौन शंकर भगवान है वो जौन के नींद से मातल है ना तो वही के पवन सिंह मतलब बतावे ना कि जागी जागी ये बाबा मतलब बहुत प्रार्थना इसने करे ना निनिया के मातल आ बाकी और हम ना कुछ बता सकते भाई लोगन बस इतनी हम कह सकते हैं कि जाके गाना चुपचाप सुन लिया लोन कहे से कि पवन सिंह का नाम ना खराब होके चाहिए। हम तो दिन भर गाना इनकर सुननी है बहुत मजा आ गल बोलम गाना इनकर बहुत शानदार ही बजल है। अब देखा लोन बहुत शानदार बजी एक दिन में जो न क्रिया मतलब अपन दिन मतलब एक दिन अभी भैलऊ ना जैसे कि हम वीडियो देख शूटिंग जो हिसाब से कैले हैं अब एक दिन भैलऊ ना वो समय का मतलब टाइम देख ला कितना व्यूज हो गई आज बहुत शानदार मतलब ये गाना मतलब पूरा पब्लिक जितना भोजपुरी वाला यूपी बिहार जितना कुल हम सब मतलब ये पवन सिंह के आगे मतलब एकदम सर झुका के मतलब इनका गाना एकदम सुने खातिर बेकाबू रहना सो आज न कि बहुत शानदार मतलब ये गाना बजत है आज सब दबा के एकदम सुनत है सावन में खूब मजा आ जाता है। आज यदि तू पीछे रहा हमारे चैनल पर तो कहाँ रहा भैया जाके गाना जाके चुपचाप सुन लिया ठीक है। यही वीडियो के लिंक में डिस्क्रिप्शन में उनकर गाना के लिंक हवा जाके फुल सुन लिया लोगन। आ ना तौरी कोनो गलती वलती हो गई वीडियो में बनावे ना में तो छोड़ा लोगन दिमाग मत लिया लोगन ना तो मिलत नेक्स्ट वीडियो में।